धइन करम राजा। भादो एकादशी कर मास, भरल भादो कर महीना, एकादशी तिथि में झारखंड में बहुत धूमधाम से करम कर परब के मनायना। मुदा करम कर परब भारतवर्ष कर हर कोना में मनायना। भादो एकादशी के दिन झारखंड कर पवित्र भूमि में प्रकृति और आत्मा कर मिलन सामने आवेला। आदमी प्रकृति कर गोद में बैठले समाय जायना और उनकर रसापान करैना। कर्मा परब भादो एकादशी कर पुण्य तिथि में उरांव, मुंडा, हो, संथाल सदावासी सदान मूलवासी मन देश प्रदेश राज्य में धूमधाम से परब के मनायना। ऐसन श्रद्धा बिरले देखे कर मिलेला। हम रउरे मन के ऐसन जगह में ले चलत ही जहाँ पर हुआ कर जनमानस बेटी छुआ मन के तो ना कहू, बेटा छुआ मन भी भादो एकादशी कर करम उपास लगिन 12 मास इंतजार करना और करम राजा जे वृंदावन बीजू वन में 12 मास रहे ना, उके श्रद्धा पूर्वक लाने ले गुंज गुंजा अंधार रात में उपासीन छुआ मने ढोल नगाड़ा कर साथे साथ जाए ना और विधिवत पूजा करके करम राजा के सुख समृद्धि के संगे लेते लाने ना। इकर में बेटी छुआ मन, कुंवारी बेटी छुआ मन बखूबी नहाना। सबसे पहले करम गच कर पूजा कराना विधि पूर्वक तेल, सिंदूर, अरिपन, धूप, लोटनी और संगे संगे आरती कर दिया करम राजा के दिखाना। उनकर श्रद्धा इतना समर्पित रहेला कि उनकर मन में करम राजा कर प्रति और कोनो भाव ही उत्पन्न नहीं होएला। हमेशा करम राजा के मन में बैठाए के विधि पूर्वक आदर पूर्वक करम राजा के अपन घर लानेना। सबसे पहले करम गच कर पूजा कराना, तब करम गच पूजा होवल कर बाद करम कर डायर के 3 ठो डायर के काटे ना और उके भूइया में धरती में गिरे नहीं देवना, लोई के लाने ना और उहे करम राजा अंगना में भादो एकादशी कर रात अखरा में और अंगना में उनकर पूजा अर्चना करना। करम काटे का और करम लाने पर उत्साह ना कहू, बड़े बड़े तलवार और दौली ले ले करम कर डायर के उपास करल बेटा छुआ काटेला और करम कर गज के सूता निहोरा विनती करके बांधे ना और उनके आदर पूर्वक पूजन करे ना। मनुख और प्रकृति कर मिलन भादो एकादशी कर रात संजोग से आवेला। आदिवासी भाई बहन मन, मूलवासी सदान मन समस्त भारत में इनकर पूजा कर विधान बहुत तौर तरीका से करेना। करम गज कर प्रति इतना आदर ये मनुख कर प्रकृति कर मिलन कर एक संकेत है, जहाँ पर मनुख कर जीव रसल बसल है। यह तो हमरे कर लोक संस्कृति कर पूंजी है। कर्मा परब बहुत ही विधान कर साथ मनाल जाएला। कर्मा काटे ले घनघोर रात में बेटी छुआ मन जंगल में वन में जाना और 3 गो डायर के विधिवत पूजा करके काट के लाना और उ करम कर डायर के लाने के समय अपन गतर में गात में सहारा देख लाना। उनकर उल्लास के ना कहू। जब करम राजा वन से गांव का रंगना बटे आवेला पहुँचेला तब मंदरिया भाई मन भी उनकर स्वागत के लिए मांदर टांग ले उनकर रास्ता के देखेना कि हमर करम राजा कखन आप हमर गांव अंगना में आवी और उनके हम स्वागत करके लेगब। भाई और बहन मन, ये प्रकृति का परब हमर जीवन के बहुत आनंद पहुँचाएला। करम राजा कर आह्वान भादो एकादशी कर रात में सुख समृद्धि के लिए मन्नत मांगते हुए बेटी छुआ मन बेटा छुआ मन इकर उपास करेना। हम देखली करम कर डायर के काटे वाला बेटा छुआ उ दिन उपासे रहेला और बेटी छुआ मन उनकर विधिवत पूजा करेना और करम डायर के काट के आंगना में लाना। इतना श्रद्धा शायद उ दिना बेटी छुआ और भादो एकादशी कर रात में समस्त झारखंडवासी के इतना आनंदित भरल राखेला कि उके अंतरात्मा से एहसास करल जा सकेला। करम प्रकृति कर परब मुदा जीवन के एक प्रकृति से जोड़े कर काम करेला। पूजन कर बाद करम गज कर पूजन कर बाद बेटा छुआ मन करम कर गछ में डायर काटे ले चढ़ेना और जब डायर काटे ले चढ़ेना तब करम कर गीत बहुत ही श्रद्धा कर साथ उ जखन जे बेटी छुआ मन रहे ना उ गीत के गावेना। करम गीत करम डायर के काटे कर अलगे गीत है, जहाँ पर करम कर डायर के काटे से पहले उपासल बेटा छुआ के। अरिपन, संगे संग सिंदूर का टीका, करैना। संगे संग करम कर डाइर के जे दौली हथियार से काटे ना, उके भी विधिवत पूजा करैना। वो हथियार के तेल, सिंदूर, अरिपन सब दे के बेटी छुआ मन देवैना बेटा छुआ कर हाथ में आर कहना कि दे दादा रूरे आज करम कर डाइर के काटू। ए गले मिले का निकल करम के नैना काजल गले मिले इके पहले करवाहन है। हाय करम जीत गेल करम के टीका सिंदूर करम के नैना काजल भले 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 करम काट रे दंगोड़ा करम काट रे दंगोड़ा दंगड़ा तोरे हाथे सोना लवा के रूपा लवा के तोरे हाथे सोना लवा के रूपा लवा के पाँच जगह काट दी तले नीचे बना देबे। हाँ, 3 या 7 बार में हिटाही। तीने दाव नहीं हिटाना हाव। 3 या 7। हम रौरे के खूंटी जिला कर ऊपरे काठिन वो तनिक ऊपरे ओहो तो काठिन होला। जियारापा गांव में लेके चलत है, जहां पर हां, तो काट के तो काठिन। आधुनिकता से परे वो तो पूरे लोक संस्कृति के समेटले करम कर पूजा दौली में चल इतना विधान पूर्वक करत हैं अच्छा, ठीक है। जिके देखे ले ना के फुटकावे लागले दौली मन शायद के और कहीं नहीं अलग तो भेटाई। लगे। हाँ। उनकर मन में करम का रास्ता कूट कूट के भरल है और लोक संस्कृति कर जे बीरनी है, वो बांधले राखल है। मांदर कर थाप आगे रोरे मन के देखे ले मिली, जब करम राजा के काटे ना और करम राजा के घर लाने ना, तो उनकर स्वागत डहरे डहर डहरे डहर करते आवन। करम राजा के लाने लगे से दिन तन मन सबके समर्पित करके भादो एकादशी के रात अंधार में करम का डायर काट के बेटी छुआ मने घर लाना था। कहाँ दिखेगा? अच्छा से दिखे तो। और करम राजा के स्वागत करते आओ। करम काटल कर बाद करम कटवैया भाई उतरत है और करम का डायर तीन टुकड़ा करके ऊ जगन से अपन घर बटे आवे लगे उनकर रास्ता के बना और कहे लागल हैं कि हे करम राजा, आप रौरे हमार भाई कर अंगना में घर में चलू, जहाँ रौरे के हम विधिवत पूजन करब। हें करम राजा। करम राजा ने बने मेरा आज तारे करम राजा पीड़े परे हिलाते डलाते आज तारे करम राजा पीड़े परे हिलाते डलाते भले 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 करम राजा रे बने। रहा। कई दिन तो करम राजा बने बने में रहा। आज तोरे करम राजा पीड़े परे हिलाते डोलाते। आज तोरे करम राजा पीड़े परे हिलाते डोलाते। एहे तरी भादो एकादशी के रात।